नमस्ते सासू जी। हाँ कैसन बानी? ठीक बानी हूँ। हाँ हाँ सब ठीक बा। तोहार का हाल चल बा? हमर सब तो समाचार ठीके बा। रउआ ई बताई कि वहाँ के बानी कहाँ? अरे का कही बबुनी, कुछ बुझाते नहीं कि तो दुगाला से होता और रही में गोल बा मछड़ी मारे समझा पगला गइल बानी। का कही ओकरा के कुछ बुझाते हम नहीं। त इहे रउआ से कहतानी ना जी कि उ लइका पागल आइल बा ना तो ओकरा मछड़ी मारे की बीमारी धइले बा। अरे का कही ओकरा के बुझाते नहीं खे कने आ हमरा तो नइखे लागत नु कि उ पगल आइल बा, लेकिन एगो साफ साफ बात बतेबू नु कने आ का हम ये कह चाहतनी नु कि ओकरा पर रहबू कि ये ना। मम्मी जी रउआ ई क्या कहतानी? जवन मरद 6 महीने ना हमरा से हाल चाल पूछलक, ना हमरा से बात कइलक, ना मैसेज कइलक, ना सिंगार पटा, ना कुछु, ओकरा हम कैसे रह सकतानी? जाए द कने आ तो बबुआ न हम गलती कइले बा, गलती होल तो का करबू? अबे उहो एगो लइका, तू एगो हम घर के बहू हो कि ना हो? बताव ए कने आ अब ओकरा से गलती हो गई तब माफ कर द ना। वो तो एगो लइका ह नु, तू तो ई घर के बहू हो कि ना हो? ऐसे करबू तो घर चली कहियो? बताव ओकरा पर ना रहबू तो केकरा पर रहबू? रउआ चुपचाप बैठी ना, ओकरा पर रहम ना घर में रहम। हम तो सीधे एकदम देवरे पर रहम। बताव अब ओकर देवर पर रही, ओकर बुझात तनिको उहो दुगाला तो पगला गइल। का कहियो ओकरा के कुछ बुझाते नहीं। जाए दो मम्मी, ई तो जमाना चलता आजकल के। दे तो कैसे पतो करते सन। जाए दो, चल गइल तो चल गइल, दोसर पतो आई नु, दोसर भौजाई खोजाई। ठीक टेंशन मत करो ई बात के। ठीक बा। कर